जी का हो? और ठंडा में पकौड़ी चाय के बजे कुछ और रहेला ना। तब का आई वो पोर्सल वाला बतिया रहा के याद आवत के जिया बुची के दुल्हा आ गई रही जाए के नावेरा लेते रह। हाँ हाँ याद बा। हां काहे का जाए के जल्दी नाव लिखी दउआ के ठंडा में आई ना तो। अरे आता ना भैया बारन से 4 गो खटवा देवेलन से कि अब का कहबो ए जगर चोरो लागी दउआ के। हां ई तो बात बा। जिया बुची के पीछे पीछे ढेरे लागो रही ना। हां बहुत मानेलन। हां हां ई तो बात बा। हमर दामाद घर पे आके बैठो रहेला। दामाद बहुत मान आय लेके सरकार हाजी पाहुन अब आई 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 अभी तो रहू रे बात करत रहे खुश रही खुश रही खुश रही अभी रहू रे बतियावत रही जाई एक कहत रही कि बहुत अच्छा लागेला। याद कर के डाला हरा पौड़ी ठंडा तो लो पहिले भागो को कौन चला ओ है बंगाली टोला कर खाई जा मतलब पे मैंने बुलेट आ ठंडे से हां ओकरा हार्ट में ठंडा ठेकू रहे अच्छा हार्ट में यही से तो हम कह रही है अपन परिवार के देखे आ गई दी ना कहां खोल जाई ठंडा में ना बच बचाओ हम तो महाराज जिंदगी अनमोल बा। आ माई बाबूजी ठीक बारन हां नु सब कोई एकदम बम बम अरे और मम्मी ठंडा में ठीक बारी ना जी सब कोई एकदम हरी बम चली तनी ताप ली पहले तब जाके कुछ करम नाश्ता पानी करम। पकौड़ी खाली पानी लेके आवत तारी कहां गइल खाही के नु बा अपने घर में बनी तू घर चाहिए घर बड़ा बाटल बा ना जी कहां बा दामाद आ बेटा में कब सब और पाट भाग हो सब क्लियर। हां साग बिला तरुआ गावे हैं साग बिलता ये महाराज साग तो हमनी के क्या होता है माल गरु के केरा बोझा के बोझा काट के ले होता है ए बाबूजी तो ले ना दी तरी देखी जी देखी देखी बेगिया देखी थोड़ा सा ले बनी असली से देखी बेगिया आ रहे दा काबे की करत आरो लाइल ना होई हन बतारी लाइल होई हन असन बात काहे अरे का बाप रे बाप का ले ले बाड़ी जी जब आवेलन तब इतना सामान लेके आवेला ले बानी बतासा ले बानी एकरा पे तो खाली सेट लौकता कपड़ा हां कपड़ा मान ले कि कहीं ठंडा ना लागल तो एगो या दूगो पहन लेला आदमी अच्छा यही से पूरा कपड़ा सरिया के आइल बड़ी रहा हां सर आवे के का बात ना महाराज चल दही रहते बेग उठा के चल देनी ए बबी जी दामाद सास बतियाई जा पानी लेके पाबू हम जा ले आवा दू कवर ले ले यहाँ खाना वो दादा अरे यहाँ के कब चलनी हां जवानी है जी भूख लगा 1 घंटा करीब तो बड़ी लेट रहे का तेरे निया लेट रहे भाई कम चला पढ़े वाला लड़का मार देत रहन स ठाय हालटे भाई का अब अरे एकदम अथी क देता रन स हर जगह ये पर भाई कम मार देता रन स लइका न के बताई वहां के काल पापा जी के ठीक बारन ठंडा पाला में दुआरा पर सुतल होई हन उना के तरह ये ठीक बा उनकर हां अब सोचनी हां बबुआ कहत रहे कि एक जगह डॉक्टर के देखले बनी आयुर्वेदिक दवाई देता हां ओकरा दवाई कइला के 6 महीना बाद एकदम सब ठीक हो जाई गठिया दवाई से को के तब समय देखे के पड़ी ना ही करत रन 6 महीना तक दवाई चली समय से चल जाए अच्छा हाँ तो उहे कहनी कि करवा दी जरा पाला में काम करे के तो पड़िए जाता रोग से मजाक ना रोग से कितना ठंडा में लोग उलट जाता आ कि खेतों पर खटे के पड़ जाता हां ठेहुना में से दर्दिया बढ़ जाता आ बबुआ लोग जाए में देर कर देता का करम जब तक रहे के बा जिए के बा तब तक सिए के बा तो बाल बच्चा आदमी ऊ कहां गई हो ये नहीं अब के तरह है का जाने केने गइला से जैसन सोचले रहनी ओइसन पियवा मोर बाड़े सावर न गोर बाड़े हो। आहा कितना सुंदर लागत नहीं ऐसे पप चोटी बरेले भाई तो ए बार तो कुछ अलगे हम दिखाई देतनी एकदम सुंदर लागतनी सूटो हमरा में खिलत ताटे ए से माई से कही ना कि 2-4 गो ऐसने सूट किन दे रे संस्कारी जैसन लागम एकदम संस्कारी बेटी लागतनी हम आओ साली जी काजी जी बड़ा मेकअप लगावत तर हो कहां बिजली गिरे हैं हां बड़ा मेकअप लगावत तर राउर करेजा पर बिजली गिराई हमार कलेजा पर गिर तो का कहे के रहे सुहाग सोना में सुहागा हो जाई जूता तो अकेले और सब बताई सब ठीक बा खोटता ठंडा में जानते बड़ो खाली जूता में एक लेखा बा और कुछ नहीं ना एक लेखा हैं का एक लेखा नहीं खे हैं
तारा दिल हमार दिल एक माने कपड़ा के बात करो तनी। कपड़ा के तो अलग कपड़ा तो अलग अलग केहू पहनला कब को मैचिंग करला तब मजनुआ लेकर टी शर्ट पहन के कहां घूमतनी? माने तार को जीजा जी माने अति हमें माने ढाए के बा काहे बरा सब करे के? ढाहे के बाद चाहे उजारे के बाद अब जौन भी करे के बा भैया अपना ससुराली करे के बा। आई का लिखल बची? दादा लिवाइस के टी शर्ट पहनते हैं तो काके लिवाइस ना हाँ सब आइज ह मैं सब रही में गर्मियों बर्दाश्त करी ठंडो बर्दाश्त करी सब चीज बर्दाश्त करी। ए जीजा जी हमके और है दौड़िए बड़ा नीक लागता झाड़ दी दौड़िए छोड़ ना ऐसा से ऐसा दौड़िया में बड़ा खर्चा भइल बा तब जाके भइल बा। हाँ काहे माने सुनो काहे इनके ए जीजा जी जो देखो घूम के हमारे भी आ जाए हम कुछ बात नहीं खे ना बात का भैया साली हो मोर मजाक ना होई हंसी बोली ना होई तो मैंने केकरा तो हमारे से बियाह कर ले माड़ुआ में तो हमरो को देखल रहला दीदी को देखल रहला दीदी के छोड़ देबेला तू तो नाकी में नेटा बोला बोला फेकत रहो तीन सिम चियत रहो तारा सम का बियाह करी ओई तो 10 वर्ष के 8 वर्ष के रहो हैं एक पड़ता जब मेथी मड़ुआ में पैसा मंगलो ना दे तो लगलो लोटे हैं तो हम जरा गोदी में उठा के अच्छा ठीक बाटे ढेर अपन तारीफ ना हमर बर्दाश्त नहीं के ओकर अब चुपचाप रही। कहां पे दीदी तारो देखिए उनी होई जाके देखी हम जाके देखी त इनके जाके बोला लगे जी जी खोता है ठंडा तक एकदम मेथी करो चल चल काहे ककुली हमर धोले लस जी सटनी तो काहे हम कमाश का है कि ठेकला पर में ककुलाए लगता हैं पक दिन भर मजाक सुझत रहता दीदिया मजाक नहीं के तरह की हो खत साली है ई मत जानी है हमू जीजा है नो उड़ल चिड़ै के पोछी में हल्दी लगाई ना ससुरारी के धन सधैले के मूल है सास हमारा सही देख के हमरा खुश हो तारी साली सही खुश भाई तब का दिक्कत बा हैं घरे रहता का रे ए बाबू हई काम कर हौ ले ले आओ हई ले ले आओ तारा के जय हो गए सर ससुराली में रह ठाट से खा ठाट से आग लगल आग ताप बम बम कर ठूसा लाद न हाया बाटे। हां भैया का सोचत होयन बाबूजी का सोचत होयन माई खिसियाते भौजियो खिसियाते चुपचाप से जाई हर साल के अथी पहले बनी परका पहले बनी ठूसा तनी जुगो बहुत ठंडा रह कमाई धमाई के नहीं माने हमरा से केहू नहीं कुछ कहत हमरा से केहू नहीं खिसिया तोरे से सब बतिया कहत ना दी दमा से कोई कही कि एकदम दबा दे हमरा घर वाले का है माने हम बताई तब ठाड़ा मौसम काम बाबूजी के नहीं खेत बाबूजी खिसिया गइल बारन भइयो के नहीं काम चलत आ रौरा बनतै जो आवे आके खाता नहीं। अच्छा ये बताई रौरा अपना मन तन को समझदारी बा ई धी दमा एक दिन के 2 दिन के ना बाकी 30 दिन के बा बस करी के खाई के छोड़ी नहीं के खाई के चुपचाप से चलिए जुगवा से बुझाइल दे है नहीं खाए के त का ले ले का खाती चुपचाप से भाई जूस जाई हमर काहे व ना वसवा के धइले बानी तो का बहुत ठंडा बचे खाती आई ना कि ससुरिया में जाइम त कुछ करे के ना धरे के पर एक छिपा खोटम बैठ के का तू से हैरान बड़े सो मैं ठंडा में अपना मर्द मानुस बिराई से तो तू तो सरे लगे कोई दिक्कत हम चल भाई परिवार भी हम रहे तो तू ना खतरा है कि प्रेम लागल बड़े चुपचाप से जाइए जूस से कमाई धमाई 2 पैसा चूड़ी पहन के घर में मत बैठ। हां चूड़ी पहन के जा पर मर्दन के नहीं के जड़ लागत रौरे के जड़ लागत हर साल तनी लाओ हर साल के हटे हर साल के जब ठंडा गिरे लगी तो आके ससुराले में गिर जाए तो क्यों बोलत हमरा के हैं कोई मुंह पे बोली भौजी खिसियाता ई मुंह पे बोली है हमरा कितना रह देखो तो सही हंसत आई लोग आता मुंह पे बोली थी बोली के ले बाड़ू जाओ जो चूल्हा बानी लेके आओ अपना खाना भेल नो मोर के कोनो गतरी में लाज नहीं के कतनो लजरा घला कोनो गतरी में लाज नहीं के कोनो खिस बरत के नु के हम का कही मोने हमारा अंसा जाता ए बुची जी करी बार भात चोखा बनी पाहुज जी खा लेब की नहीं ए भौजी जा लोग जौन बनावे के बटे तौन बनावा जा खाना ली हन एक दिन के न पाहुन हड़न 4 दिन के पाहुन थोड़ी बन 30 दिन के ओहे नु कनी ठंडा पाला में रहुआ देखते बानी के कुछ करे के मन नहीं के करत आतले दिले आदमी खियावते पियावत न रहन ह बताई कि हित गवन के जान ई कहतनी कि तू लोग अपना मुंह से खोल के कह द कि चल जा सुना के आई हो मैया मतलब बेटवा के अपना से देखे बुझा तो हमनी के कहिए जी हित गवन न हुए घर के कहनी भौजी कहबू जा कि मर्दा के ना कहत हो यानी जो बोला के रखले बड़ी मबियो कहनी कि इतना ठंडा पाला पड़त हते काम धंधा केनियो मिलत बाना भैया बाबूजी मार परेशान बन जा बताई रौरा जुबानी जाई घरे त नहीं कहतानी कि तोर माई तोर भौजी त हमरा मुंह पर कुछ कहते नहीं खिजा
तो ये बुझे जे हमनी के नानू कहे के मानत तनी कि गांव घर बाटे माने नीमन नइखे नु लागत सब कोई जेकरा ना बोले के उहो बोलता का हो पाहुन गई न जौन मेहरारू हमनी से बोलत ना रहनी सन उ और बदा के आके झाकत रहती सन अभी बोतल ही बना हां भौजी ओसन करत रहन तब नु वो तो ना बड़ परिवार बरोवा के ऐसे आदमी अथु बोला लेबे ना कि रोगी जोगी बानी तबियत खराब हो जाई अपन एक वजह से ना आदमी बोला लेबे ना तो पीछा वाले पचे लेड़िया लाग के एकदम मुंह के आ जाई ना हमर ठीक लागत हटे हो जू कि हम जू तो खइते बानी बाबू के करेजा पे बैठले बानी आई गो इहो आके बैठ जात रहन हमार खुद ही ठीक नहीं के लागत तू कोनो कहतनी फिर से उजा देले बरन हो अरे रामा पकौड़िया रखल रही लइका वगैरह पढ़े हमार मोबाइल खत्म कर दे ना जा खाली खाए खाती आइल बना ये दादा घर में कर लागत है कि एकदम अथु हो गइल बाटे अरे कनिया का हो जी आज का बनाइबू खाए के रोटी ना बनाई ठीक ना काहे 16 गो रोटी अकेले खा जाता ना पहले 16 गो रोटी बनत रहे पूरा परिवार खा लेता रहे हाँ होई तो एकदम हमू का कही हम तो सास बानी बड़ी लाज लागता कहे मेरे मन तो करता कि कह अच्छा ये बताई कि पोर साल तो नए नए बियाह शादी भई रहे तो पोर साल के ठंडा पूरा ए जगह बीतैली आई असो के ठंडा ए जे बिताओ तनी निमन लागत हटे इतना त 2-4 दिन खाती अच्छा लागेला अच्छा बैठ गेल बना ना सही खिसा कहाला एक दिन के पहुना आ रोज रोज ठेहुना हां ई त बात ठीक है तो रुका ना हम ही ओकरा बाद केहुना भेजी कि हम ही कही कि जे का अच्छा ये बताई हमरा और ठिका ले बानी जी बुची जी के ठिका ले बानी ऐसे के घर के ननद हई कोई लड़की के करेला कि दामाद के कोई जानता कि आके पहुंच जो ना हई ओइले 14वां दिन हो गइल ले आओ कौन डिश आदमी ना बनावले होखो कि ओरा ना गइल होखी आ एक दिन आलू के पकौड़ी एक दिन गोभी के पकौड़ी एक दिन हई तो एक दिन हऊ आ डिमांडो करत रहतनी ए भौजी आज डोसा बनाई त ए भौजी आज इडली बनाई ने कहता कि ए चाची हिसाब अपन जोरा वाला ढेर बढ़त जाता कनी कि रुक जा भी 2-4 दिन और दामाद चल जाई हम त आके जोरवा दे हमरा से ना बनी भात बनाई हम देखी जाना साफ साफ बात सब कोई भात खाओ के बनाई ए दादा आय 50 गो रोटी बनावे के पड़ता पहले रहला कि 16 गो 17 गो रोटी आदमी बनावत रहला पूरा परिवार खा लेत रहला अब 16 गो 20 गो अकेले उनका के चाहत है तो बुझाते नहीं के त का करी अपन धन छोड़ के हमरा हिया के तो दियावा के तरह तही बानी देखी ठंडा के दिन ना रही तो बात अलग रही तो रुक देखो जाई देखो सुरी रा धान उनके राय से कहब हां निमने से कि हां निमन से कहब कि गांव घर हंसत आटे साफ बात क्लियर आ कहब त लइकिया के हम विदाई क देही बा आ नहीं तो उहे रे चाय के नाम में खेले तो ओकरे बहाना लेके नु आ जाता न त चल जाई त काहे के आइत कोई नहीं तो कह दे कि तबीयत खराब बाटे अपन हम विदाई कर देते अपन जाके घरे दुआरे ओ जगह सोचा समझ हां हां ओइसन बात जय कह दी चलो अब आराम से खा पी लेनी एक खैनी बनाओ आ खा बनाओ खैनी तारा अंगूठा में दम होई तो तू खैनी जरूर बनइब आ बना के अपना मुंह में जरूर खइब चलो तो का भाग बाग साला ससुरारी में आके कम से कम घरवा से वंचित बाई नु कि ठंडा में जब बानी काम धाम नहीं कर ए पहुन जी का करतनी ए हां मम्मी जी बोली आई बैठी कहानी है कि ढेरे दिन आइला हो गइल राउर अच्छा का मन बनता है घरे जाए के आय तो तनी ढेर लोगवा पूछता कहता कि कहिया से राउर दामाद आइल बारन आ बैठ के खाता नहीं से उसे मार रउआ के बोलो ताड़ी स कि काम के डरे लागता कि आके इनकर दामादा बैठल बा जब ऐसन बात बा महाराज त का करब हम चल जतानी कहीं जाके अपन मामा का जब दिक्कत होता खाना पीना बना ना जब मामा का हम जिया के भेज देतानी ना उनका के कहा के भेजब रह दी ठंडा पाला में खाना उना बनाए में अगर दिक्कत होत होई तो हम भेज देब ना करम नहीं तो ओकर मन नहीं खे जाए कोई हां लेकिन अगर दिक्कत बा तो हम भेज दे हम ऐसन कोनो बात नहीं खे का दिक्कत बा महाराज दिक्कत कुछ के नहीं खे रउआ सबे झूठो के हमरा के परेशान कर देत नहीं जे माने कतना हम खाता नहीं हमू बोली सुनत नहीं हम
आए बताई मैंने आए जानते बानी के एक आदमी एक हमारा घर था एक आदमी के खाना कुकुर खा सब बकरी उकरी खा ली सब हां है एकरा मतलब कि हम पाहुन दमाद ना हो कि कुकुरे सामानु बानी रो सब के नजर में हैं लेकिन 2-4 दिन दमाद अच्छा लागेला जाना तनी दूगो लोग बोलेला न त बड़ी खराब लागेला कहन से कि कैसन के घरे बियाह कइले बियाह ठीक बा कोनो बात नहीं खेर रोरो खराब लागे लगलनु नहीं एमे दुखाए के बात नहीं के दुखाई ना महाराज बताई हमरा के दुखाए के बात नहीं के पाहुन जी हम सही बात रउआ के समझावतानी कहतानी बस सब कोई के मेहरारू ठंडा में मरद भी रहली से तो हमरा के रौरा अलग कल चाहता नहीं जाए दी रहनी न दिन उतना दिन से रहनी न कहनी न हम रउआ के स्वागत तो हो बना बना के गरम गरम अब का करम दू सब हमरो सुने के मिलता रउआ ये अपना मुहवा से कह दी कि हम कहतनी कि पाऊ रउआ जाई तो हम चल जाई भले बाकी दूसरा के बात लगे का के दे करे बानी खास कही लेकिन अब का करम दूगो लोग के भी थोड़ा सा सुने में भी अच्छा नहीं के लागत देखे लगा तो हम ना जाई मम्मी हम ना जाए ना तो जाए दी हम मिला के जाता नहीं तैयार जाता नहीं रउआ के घरे अपन गरम गरम बना के दीहन खाइम तब जाइम नु तब तक कोनो बहाना ना नु रही रहू आ हम अभी ना जाए 10-20 दिन के बाद जाएंगे 10-20 दिन अभी रहुआ रह देखो तारे समझाओ तनी तो कहत रहन कि अभी हम ना जाए 10-20 दिन के बाद से उठी जाई कहां गावे अपन हमें आइब नु काहे रे ना के पानी जो तू काहे जिद कइले बारे जो तू ले ना जइबे त ना जई हम तू रहू है जा हम रहू जा आए आई खाना में जा हम चल अभी दाई कह देतानी हम भी बेसी खाता नहीं हो हम भी बेसी खाता नहीं अब 5 दिन आइला हमरा हो गए तो नाके पर पिया के देले बानी लोग अम्मा देखो लिसन का कहतन कि ना पानी पिया सुन ले बोलले कि भौजी का कहन का ना कहियो ना भौजी के घर ह भौजी के मम्मी जी के घर ह तो माई ने के कह जाए के हां कोई सरो किस्म बियाह कर देलु सरे तुम के हम का कहियो तू ही बताओ दामाद 2-4 दिन खातिर अच्छा लागेला होइसे बढ़ जेते पतो हुई तो हमरा के का ओ घर तो कहत रहे कि ये मम्मी जी अब का तोरा से बताई ओकर बियाह होता तो कहत रहे कि पाहुन जी रौरेलु घर ह सब कोई कहेला सब कोई को हमरे तो कहला तो रउआ कोई बात के फर्क निभाई निभावते बानी हम का कहतानी कि रउआ मत आई जाई लेकिन एक के बार लगातार आके इतना दिन रहम तो ठीक बा हम कोनो बात नहीं कि हम 10 दिन रहम हम 16 गो रोटी ना खाई बस 3 गो रोटी खाई बाकी रहम चाहते नहीं कि जो बच्चे कहतानी कि हमारी इज्जत चाहता तू जो का चला झोला झपला तारा के देखत तू ना चल गए चली आई का कोही एकदम हमर दामाद त इज्जत के हो देला से दादा हम का कहि हम त अपन तो हो से एकदम आजिज हो गइल बानी उ हमरा के हमारी कहने से कि हमनी के अपन टीम भाई हमनी के को पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ दी विदाई अगला वीडियो फिर से मिलिए बाय बाय।